जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज बनाबो हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक अउ प्रसिद्ध पकवान फर्रा ला। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फर्रा हर सिरिफ चाउर आटा के पकवान नइ हवे, बल्कि संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के माटी, खेत खलिहान, गांव के रसोई अउ हमर पुरखा मन के परंपरा अउ मेहनत कर स्वाद हवे। अउ ना संगवारी हो, हमर फर्रा हर एकदम सादा दिखथे, लेकिन अपन अंदर म ना संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुगंध, प्यार अउ अपनापन कर स्वाद ला भरे हवे। त चला संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध अउ पारंपरिक पकवान फर्रा ला बनाना शुरू करत हन। त छत्तीसगढ़ी फर्रा बनाए बर सबले पहले एजा मैं ह संगवारी हो, एक कटोरी चाउर आटा के पिसान ला लेहे हव। त अब संगवारी हो, कड़ाही ला गरम करबो अउ कड़ाही म डालबो संगवारी हो, एक कटोरी पानी अउ साथ म संगवारी हो, स्वाद अनुसार नमक डालबो अउ साथ म संगवारी हो, एक चम्मच तेल डाल के पानी म उबाल आए देना हवे। त एजा आप मन देख सकत हो संगवारी हो, पानी म उबाल आ गे हवे। तब संगवारी हो, एक कटोरी चाउर आटा के पिसान ला डालना हवे अउ संगवारी हो, एकदम बढ़िया ले मिलाना हवे। त एजा आप मन देख सकत हो संगवारी हो, बढ़िया ले मिल गे हवे। त अब गैस ला बंद करबो अउ कड़ाही ला उतार लेबो संगवारी हो। त अब संगवारी हो, एला सानना हवे, त एला मैं ह संगवारी हो, एक थाली म निकाल ले हव, ताकि साने बर बढ़िया ले बनही संगवारी हो। त अब संगवारी हो, एमा जरूरत के हिसाब ले पानी डालबो अउ ए आटा ला मुलायम यानी कि नरम गूंथ के तैयार करना हवे। वैसे तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म फर्रा चार-पांच प्रकार के बनथे, जेमा कि एक सादा फर्रा रहिथे, जेला कि भाप म ही पकाए जाथे अउ सिंपल चटनी के साथ म खाए जाथे। अउ दूसरा होथे संगवारी हो, भरावन वाले फर्रा, जेमा अंदर म चना दाल या फिर उरद दाल के पीठी ला भरे जाथे। अउ तीसरा होथे संगवारी हो, बघारा वाला फर्रा, जेमा तिल, मिर्ची, राई, जीरा, सरसों, लहसुन कर तड़का लगाए जाथे संगवारी हो। अउ चौथा प्रकार होथे संगवारी हो, बासी भात वाले फर्रा, जेमा बासी भात अउ चाउर आटा के पिसान दोनों ला मिला के फर्रा बनाए जाथे। अउ संगवारी हो, पांचवा प्रकार के होथे हमर मीठा फर्रा, जेमा गुड़ डाल के मीठा फर्रा बनाए जाथे। अउ एक होथे संगवारी हो हमर दूध फर्रा, जेमा दूध अउ चीनी दोनों ला डाल के बनाए जाथे। त आप मन सोच सकत ह संगवारी हो कि हमर फर्रा ह भी कितना प्रकार का बनथे। त आप मन कोन वाले फर्रा ला बना के खाता संगवारी हो, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। वैसे तो संगवारी हो, आप मन अपन पसंद के अनुसार साइज ला बड़ा या छोटा कर सकत ह। त संगवारी हो, एजा आप मन देख सकत ह, कितना बढ़िया हमर फर्रा ह बनत हवे। ये फर्रा म कोई भी दरार या क्रैक नइ हवे संगवारी हो, मतलब कि आप मन ला आटा ला इतना मुलायम गूंथना हवे कि फर्रा म कोई भी दरार मत आए। अउ अगर बीच म दरार आ जाथे, फट जाथे फर्रा संगवारी हो, त थोड़ा सा पानी डाल के बढ़िया ले आटा ला गूंथ लिहा। त एजा आप मन देख सकत ह संगवारी हो, सबो फर्रा ह बन के तैयार हवे। कितना सुघर दिखत हवे संगवारी हो। खाए से ज्यादा फर्रा बनाए म मजा आथे संगवारी हो। अउ पारंपरिक रूप से घर के सबो सदस्य मन मिलके फर्रा ला बनाथे, त एकदम जल्दी बन जाथे अउ परिवार म अपनापन अउ मिठास भी रहिथे संगवारी हो। यही तो हवे खासियत संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के पकवान का, कि सब झन मिलजुल के बनाए अउ सब झन बांट के खाए। त एजा संगवारी हो, मैं जाली वाले बर्तन म तेल लगाए के सबो फर्रा ला डाले हव। त अब एला भाप म चुराबो संगवारी हो। तब संगवारी हो, मीडियम आंच म 10 से 12 मिनट बर पके देबो, अउ बीच में एला खोलना नइ हवे संगवारी हो। त 10 से 12 मिनट बाद आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर फर्रा ह पक गे हवे। त अब एला उतार लेबो संगवारी हो, अउ थोड़ा सा ठंडा होए देबो। त एजा मैं ह संगवारी हो बघारे वाला फर्रा ला बनात हो। त एगो पैन ला मैं ह फिर से गरम करत हो संगवारी हो, अउ ये पैन ह जब गरम हो जाही तब एमा तेल डालबो। अउ जैसे ही संगवारी हो तेल ह गरम हो जाही, तब एमा आधा चम्मच सरसों, 1 चम्मच तिल, दो सूखा लाल मिर्ची अउ 1/4 चम्मच हल्दी पाउडर अउ लाल मिर्ची पाउडर ला डालबो। अउ संगवारी हो, अपन तीखा के अनुसार आप मन अउ भी मिर्ची डाल सकत हा। मोर बेटी हवे संगवारी हो, त मैं हा ज्यादा मिर्ची नइ डालत हव एजा। त संगवारी हो, जैसे ही हमर सरसों तिली मन चटक जाही, तब एमा सबो फर्रा ला डालना हवे अउ 2 से 3 मिनट बर भूनना हवे। मीडियम आंच म भूनना हवे संगवारी हो, अउ ज्यादा नइ भूनना हवे संगवारी हो। त 2 से 3 मिनट भूने के बाद म आप मन देख सकत ह संगवारी हो, कितना मस्त दिखत हवे हमर फर्रा हा। त अब एला उतार लेबो संगवारी हो। अउ ये फर्रा ला खाए बर संगवारी हो, मैं हा टमाटर के चटनी ला पीस के तैयार करे हव। वैसे तो संगवारी हो, फर्रा ला मुख्य रूप से टमाटर के चटनी के साथ म ही खाए जाथे। टमाटर के चटनी अउ फर्रा प्रसिद्ध हवे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन भी हमर छत्तीसगढ़ के फर्रा अउ टमाटर के चटनी ला जरूर बना के खावव। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करव संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला आज के मोर छत्तीसगढ़ी फर्रा कर पकवान कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। अउ मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला भी सब्सक्राइब करिहा। अउ अपन मया दुलार ला बनाए रखे संगवारी हो। त मिलथन नवा वीडियो म नवा पकवान के साथ म। तब तक बरी जय जोहार, जय छत्तीसगढ़।